रहमानिर्रहीम। सुब्हानल्लज़ी अस्रा बिअब्दिही लैलन मिनल मस्जिदिल हराम इलल मस्जिदिल अक़सल्लज़ी बारकना हौलहू लिनुरियहू मिन आयातिना इन्नहू हुवस्समीउल बसीर। सदक़ल्लाहु मौलानल अज़ीम व बल्लगना रसूलुहुन नबियुल करीम व नहनु अला ज़ालिका मिनश शाहिदीन वश्शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदिना व नबीना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि व बारिक व सल्लिम अलैहि। बिरादरान इस्लाम, प्यारा मुसलमान भाइरो, अजीज़ दोस्तों, कुरान मजीद जी आयत सगोरी जेका गुज़िरियल जुमन खां वठी मां तव्हांजे आॾो तिलावत कंदो आयो आहियां, अॼोके जुमे ते बि मूं तव्हांजे आॾो हा साॻी आयत सगोरी तिलावत कई आहे, जंहिंमें प्यारे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ज़ात बाबरकात जे महराज शरीफ़ जो वाक़ियो अल्लाह ताला बयान फरमायो आहे। सुभान अल्लाह। तफ़सीली वाक़ियो तव्हांजे ख़िदमत में पेश नथो करे सघिजे, छाजे करे त वक़्त जी ऐं टाइम जी तक़ाज़ा तमामु महदूद आहे। उन महदूद वक़्त में सभु ॻाल्हियूं अर्ज़ु नथियूं करे सघजनि। अवां ॾिठो त ख़ैर सां चारई जुमा रजब शरीफ़ जा पूरा थी विया ऐं हे शाबान शरीफ़ जो पहिरों ख़ैर जो जुमो हले पियो। अञा हबीब करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जे महराज शरीफ़ जो वाक़ियो तफ़सील सां बयानु थी न सघियो आहे, पर मां अॼु इरादो कयो आहे त तव्हांजे ख़िदमत में अॼोके हिन जुमे ते हिन वाक़िए खे पूरो कयां। इन जे लाइ त अॻिते ॿिया मौज़ू जेके ज़रूरी आहिनि मौक़े जे मुनासिबत सां उन्हनि जो ॿुधाइणु लाज़मी आहे। अलाह ताला घुरियो त आइंदा वरी उन्हनि खे शुरू कबो। अॼु कोशिशि कयूं था त तव्हांजे आॾो महराज शरीफ़ जा अहम वाक़ियात पूरा कया वञनि। दुआ फ़रमायो अलाह तबारक व तआला पंहिंजे हबीब जे सदके मूं गुनहगार खे हक़ ऐं सच बयानु करण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। तव्हांखे असांखे अलाह तबारक व तआला उन जे मथां अमल जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। दुरूद शरीफ़ बुलंद आवाज़ सां पढ़ंदा हलो। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदिना व नबियना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि व बारिक व सल्लिम अलैहि। अल्लाह ताला जल जलालहू व मनवालू पंहिंजे पाक कलाम इरशाद फरमायो, सुब्हानल्लज़ी अस्रा बिअब्दिही लैलन मिनल मस्जिदिल हराम। पाक आज़ाद अल्लाह ताला जी जंहिं सैर करायो पंहिंजे ख़ासि बाने खे। रात जे तमामु थोरे हिस्से में सैर शुरू थियो हरम पाक बैतुल्लाह शरीफ़ वारी मस्जिद खां इलल मस्जिदिल अक़सा, अक़सा मस्जिद ताईं। अल्लज़ी उहा अक़सा मस्जिद बारकना हौलहू, जंहिंजे चौधारी अल्लाह ताला बरकतूं रखियूं आहिनि। लिनुरियहू मिन आयातिना, इन जे लाइ त अल्लाह तबारक व तआला पंहिंजे बाने खे पंहिंजे कुदरत जा निशान ॾेखारे। इन्नहू हुवस्समीउल बसीर, बेशक उहा ज़ात बाबरकात यानी अल्लाह पाक जी समीउ बि आहे त बसीर बि आहे। पर कल तफ़सीरन महबूब करीम जे ज़ात बाबरकात लाइ बि फरमायो आहे त इन्नहू हुवस्समीउल बसीर जो ज़मीर नबी पाक करे वरे थो, यानी अल्लाह ताला ईअं थो ॿुधाइणु चाहे त बेशक मुंहिंजो प्यारो महबूब पाक अल्लाह जो कलाम ॿुधंदड़ बि आहे त पंहिंजे रब करीम खे ॾिसंदड़ बि आहे। इन आयत जो तर्जुमो मां हर जुमे ते तव्हांखे ॿुधाईंदो आहियां। अॼु बि अर्ज़ु कयुमि त जीअं तव्हांजे लाइ
इहो तर्जुमो वरी बि ज़हन नशीन थी वञे। अल्लाह पाक जल जलालू अमन वालो पंहिंजे हबीब करीम खे लामकान ते घुराइण जो इंतज़ाम कयो। ख़ुदा जे हबीब करीम जो सफ़र जो वाक़ियो तव्हां ॿुधो। पाण करीम अलैहिस्सलाम पहिरें आसमान ते पहुची हाणे पंहिंजे सफ़र खे अञा ॿिए आसमान ॾे शुरू फरमाइनि था। उहो वाक़ियो तव्हांजी ख़िदमत में अॼु अॻिते अर्ज़ु कयां थो पियो। अवां अॻे त ॿुधो त महबूब करीम अलैहिस्सलाम जी पहिरें आसमान ते हज़रत आदम अला नबीना अलैहिस्सलाम सां मुलाक़ात थी हुई। ख़ुदा जो हबीब पहिरें आसमान ते हज़रत आदम सां मिलियो। आदम अलैहिस्सलाम छा चयो उहो बि तव्हां अॻे जुमे ते ॿुधो। हाणे नबी करीम जी ज़ात बाबरकात हज़रत आदम खां मोकिलाए पहिरें आसमान खां ॿिए आसमान ॾे तशरीफ़ वठी वञनि था पिया। सुभान अल्लाह। प्यारे हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ात बाबरकात पाण इरशाद फरमायो आहे त जंहिं वक़्त में पहिरें आसमान खां मुंहिंजी सफ़र मंज़िल मथे शुरू थी आहे ऐं हज़रत आदम अलैहिस्सलाम खां मोकिलाए मां मथे रवानो थियो आहियां त ॿिए आसमान ते बि साॻे तरीक़े सां दरवाज़ो बंदि आहे। हज़रत जिब्रील अमीन दरवाज़े खोलाइण जे लाइ चयो आहे। अंदरां पुछा कई वई आहे मम्मा क तोसां ॿियो केरु आहे। हज़रत जिब्रील अमीन अर्ज़ु थो करे मूंसां ॿियो मुहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम गॾु आहे त फौरन दरवाज़ो नबी पाक जे लाइ खुलियो आहे। हुज़ूर करीम जी ज़ात बाबरकात इरशाद फरमाइनि था पिया मां जीअं जो ॿिए आसमान ते पहुतो आहियां त मूंखे अल्लाह जा ॿ नबी मिलिया। हिकिड़ो हज़रत ईसा अलैहिस्सलाम ॿियो हज़रत यहया अलैहिस्सलाम। हबीब जी ज़ात बाबरकात फरमाइनि था ॿई अल्लाह जा नबी मौजूदु हुआ ऐं ॿई नबी सगोरा पाण में सॻा मासात हुआ। इहो बि नबी करीम पाण ॿुधायो आहे त ॿिन्ही जो रिश्तो पाण में कहिड़ो हो, ॿिन्ही जो वास्तो पाण में कहिड़ो हो। ॿई हिकु लिहाज़ सां नबी हन पर मिटी जे लिहाज़ सां ॿई पाण में मासात हा। यानी ईसा अलैहिस्सलाम जी माउ हज़रत बीबी मरियम ऐं हज़रत यहया अलैहिस्सलाम जी अमड़ पाण में सॻियूं भेनरूं हूं। हज़रत ईसा अला नबीना अलैहिस्सलाम वॾो हो, हज़रत यहया अलैहिस्सलाम कुझु उमिरि में नंढो हो। एतिरो घणो बि नंढो कोन हो पर कुझु नंढो हो। अॻ में विलादत हज़रत ईसा जी थी आहे, उन खां बाद में हज़रत यहया जी थी आहे। इन जाइ ते हिकिड़ो ख़ासि वाक़ियो आहे मां तोखे अर्ज़ु कयां। कंहिं टाइम ते मां ॿुधायो पिया वरी बि ॿुध अल्लाह जे नबीअ जो शान कहिड़ो आहे। दुरूद शरीफ़ बुलंद आवाज़ सां पढ़ंदा अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदना व नबियना व मौलाना मुहम्मद व आलिहि व असहाबिहि व बारिक व सल्लिम अलैहि। हज़रत ईसा अलैहिस्सलाम जी माउ खे हज़रत यहया अलैहिस्सलाम जी माउ भेण खे चवे पई अदी ॻाल्हि ॿुधी थी जे कहिड़ी जे तुंहिंजे पेट में जेको ॿारु आहे ॿियो ॿारु वरी मुंहिंजे पेट में आहे। जंहिं वक़्त में तूं मुंहिंजे साम्हूं ईंदी आहे त मां पाण महसूस कंदी आहियां त मुंहिंजे पेट वारो ॿारु तुंहिंजे पेट वारे ॿार खे सलाम कंदो आहे। सुभान अल्लाह। तफ़सीर ख़ाज़न लिखियो आहे, तफ़सीर मालिम तंज़ील वारे बि लिखियो आहे, ॿियनि बुज़ुर्गनि बि लिखियो आहे त हज़रत ईसा अला नबीना अलैहिस्सलाम अमर जे पेट में आहे, हज़रत यहया अलैहिस्सलाम उहो बि पंहिंजे माउ जे पेट में आहे। ॿई अल्लाह जा नबी आहिनि, ॿई पाण में मासात आहिनि, ॿिन्ही जूं माउर पाण में भेनर आहिनि। पर हज़रत यहया अला नबीना अलैहिस्सलाम ईसा अलैहिस्सलाम जो सलाम इन जे करे कंदो हो त हज़रत ईसा अलैहिस्सलाम उलुल अज़म रसूलनि में हो। 313 जेके अल्लाह जा ख़ासि रसूल हा ऐं साहिब किताब हा, उन मज़ा हिकिड़ो हज़रत ईसा अलैहिस्सलाम बि हुयो। हज़रत बीबी मरियम रज़ी अल्लाह ताला अन्हा खे भेण थी चवे मुंहिंजी भेण मुंहिंजे पेट वारो ॿारु तुंहिंजे पेट वारे ॿार जो सलाम कंदो आहे ऐं मां पंहिंजे पुट खां या ॿार खां जेको पेट जे अंदरि आहे उन खां सलाम जो आवाज़ महसूस बि कंदी आहियां, कननि सां ॿुधंदी बि आहियां। मुंहिंजा सोना छा अव्हां इहो अक़ीदो सम्झी सघो था त
नबी करीम अलैहिस्सलाम जी ज़ात जेको नबियन जो सरताज हुजे 40 साल गुज़री वञनि ऐं 40 सालनि ताईं नबी करीम खे इहा बि ख़बर ई न हुजे त मां रसूल आहियां, मां नबी आहियां या न। ईअं आम माण्हुनि वांगुरु पाण खे माण्हू महसूस करे ऐं 40 साल खां पोइ जॾहिं अल्लाह पाक वटां वही अचे पोइ ख़बर पएसि ऐं 40 साल ख़बर न हुजेसि, छा इहा मुस्तफ़ा जो शान थी सघे थो? अल्लाह तबारक व तआला जल जलालहू अमन वालहू त हज़रत यहया अलैहिस्सलाम खे अमर जे पेट में शनास ॾिनी आहे त ईसा ॼाओ बि कोन्हे अमर जे पेट में, ऐं यहया नबी ईसा नबीअ जो सलाम कर। ऐं हुनजी माउ पई चवे त मां महसूस थी कयां। ऐं हेॾो अॼुकल्ह जो मौलवी साहब अलहमदुल्ला आलिम सॾाए पाण खे मुवाहिद सॾाए ऐं मुंहिंजे नबी करीम जे लाइ चवे, रुगो चवे न बल्कि किताब लिखी वञे त मुहम्मद करीम खे 40 साल न का ईमान जी ख़बर ही न का क़ुरान जी ख़बर ही। अल्लाह ताला असांजे हाल ते रहम फरमाए। और मुंहिंजा प्यारा दोस्तो अज़ीज़ो, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ात बाबरकात जे लाइ मुंहिंजा दाइयो अक़ीदो रखणु ग़लत आहे। अल्लाह पाक जे प्यारे महबूब मुहम्मद करीम जी ज़ात बाबरकात ये फरमायो आहे त आदम अलैहिस्सलाम अञा पानी मिट्टी में हो त मां मुहम्मद अॻे ई नबी हुयुसि। कुन्तु नबिय्यन व आदम बैनल माए वत्तीन। खुदा जे प्यारे हबीब करीम जी ज़ात बाबरकात फरमायो आहे आदम अलैहिस्सलाम अञा पानी मिट्टी में आहे, यानी आदम अलैहिस्सलाम जे जिस्म पाक जो अञा रूह मुबारक वारो मरहलो ई कोन आयो आहे, अञा बोतो ठही रहियो आहे। अल्लाह पाक जो प्यारो हबीब पाक अलैहिस्सलाम फरमाइनि था आदम पानी मिट्टी में आहे, मां मुहम्मद अॻे ई नबी आहियां। तंहिंजे करे अहल सुन्नत व जमात जे अक़ीदे मुताबिक़ अदा कंहिंखे थो ॻोल्हे हमज़ो बिरोही नमाज़ पढ़े तो सा कचहरी करे सलात बुलंद आवाज़ सां अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदना व नबीना व मौलाना मुहम्मद व आलिहि व सहाबिहि व सल्लम। वरी सलात बुलंद आवाज़ सां अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदना व नबीना व मौलाना मुहम्मद व आलिहि व सहाबिहि व बारिक व सल्लम अलैहि। दोस्तो अज़ीज़ो मुसलमान भाइरो, अर्ज़ पे मां तव्हांजे ख़िदमत गिरामी में कयो तो खुदा जे प्यारे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ात बाबरकात फरमायो आहे त मां महबूब करीम अलैहिस्सलाम जी 2 नबियनि सां मुलाक़ात थी आहे, हिकिड़े हज़रत ईसा अलैहिस्सलाम सां, ॿियो हज़रत यहया अला नबीना अलैहिस्सलाम सां। ॿई मूंखे मिली चवनि था मरहबन बि अख़ सालिह व नबी सालिह। सुभान अल्लाह। भली करे आए भलारा भाव नबी ऐं सालिह नबी। आदम छा चयो हो बे इब्न सालिह ऐं भली करे आए सालिह बचड़ा। छो त नबी करीम अलैहिस्सलाम हज़रत आदम जी ज़ाहिर में औलाद आहे, तंहिंजे करे औलाद जे निस्बत जे करे हज़रत आदम चयो हो इब्न सालिह ऐं हो अख़ सालिह। इन जे करे पिया चवनि त नबूवत वारे मामले में नबी हिक ॿिए जा भाउ रहा, नबूवत जो सिलसिलो हिक ॿिए जो गॾियल हो। ला नुफ़र्रिक़ु बैन अहदिन मिन रुसुलिह। क़ुरान पाक में अल्लाह ताला जी ज़ात जो फरमान आहे त अबई नबी हुज़ूर जी मरहबा पिया कनि पर कहिड़े नमूने सां त भली करे आए असांजा सालिह भाउ नबी। सुभान अल्लाह। नबी नबी खे भाव चवे असां चवंदासीं? अॼुकल्ह त मुला चवनि था त नबी असांजो भाउ आहे। कीअं तुंहिंजो भाउ आहे? चई वॾो भाउ आहे, असां नंढा भाइर आहियूं, आदम जी औलाद आहियूं असां बि आदम जा, नबी बि आदम जो। पोइ अबो हिकु, अमा हिकु, ॾाॾो हिकु, ॾाॾी हिकु, इन लिहाज़ सां नबी बि असांजो भाउ आहे। पर वॾो इन जे करे आहे जो हुनखे नबूअत मिली आहे, शर्फ़ मिलियो आहे, तंहिंजे करे हुनखे वॾो भाउ चवंदासीं ऐं नंढा भाइर असां बि आहियूं। अदा हाणे तव्हांजो अक़ीदो छा थो चवे त आदम जे औलाद जे करे नबी खे भाउ चइबो? इन्हनि खे चओ ईअं चवनि था जंहिंजो अक़ीदो आहे त नबी असांजो वॾे भाउ जहिड़ो आहे, उनखे चओ छाजे करे? उहो ज़रूरु चवंदा त इन जे करे त आदम जी औलाद आहे। पोइ चवनि त अबू जहल बि आदम जी औलाद हो, अव्हां बि आदम जी औलाद आहियो। अबू जहल तव्हांजो वॾो भाउ आहे, तव्हां अबू जहल जा नंढा भाउर आहियो। मञींदा?
खड़ असांखे ॻाल्हायो था असां वरी अबू जहल जा ॿार अदा अबू जहल कंहिंजी औलाद आहे आदम जी औलाद कान्हे छा अॼुकल्ह जो टिल्लू मल मुंहिंजा दावाणियो आहे पेसू मला जेको बि हिंदू हुजे उनखे बि चओ तूं कंहिंजी औलाद आहे चवंदो मां आदम जी औलाद आहियां इन वहाबी मुले खे चओ तुंहिंजो पुरसू मल भाउ आहे छो त हू बि आदम जी औलाद आहे तूं बि आदम जी औलाद आहे चवंदो या मूंखे तव्हां हिंदूअ जो भाउ था कयो इहा तौहीन आहे अबू जहल जो भाउ था चओ इहा तौहीन आहे त यकीनन मञणो पवंदो अॼोके मुले खे नबीअ जो भाउ चइबो त इहा बि नबीअ जी तौहीन आहे नबीअ सां भाई पी आहे कान नबी सां त ग़ुलामी जी वाट आहे शाह साहब फरमाईंदो आहे जे ही आ उते ही तब बानी बारो चल जी हुजत हो त पुनल सां मूं कमीनीअ के ही असल आर्य जाम जे पलय आओ पे ई हू जा पाइन पेरनि में तैना जुतीअ भी जे ही हाणे विसारे वेही तन केचन खे आऊं कीअं रहा महबूब करीम अलैहिस्सलाम जे पेज़ार जे मट भी जहान कोने को हे ॿई जहान रसूलुल्लाह जे पेज़ार तां जुती मुबारक तां घोर करे छॾजनि अदा हाओ या न चइबो आहे अवां ॿुधो आहे नबी करीम अलैहिस्सलाम जे वात मुबारक वारी फीण खे चइबो आहे लुआब मुबारक छा चइबो आहे पाण करीम अलैहिस्सलाम पेशाब कंदा हा चइबो आहे पेशाब मुबारक चइबो आहे न दा छा चइबो आहे नबी करीम जो पेशाब शरीफ या पेशाब मुबारक चइबो आहे लुआब शरीफ चइबी आहे या लुआब मुबारक चइबो आहे मुल्ला खे चओ तुंहिंजे पेशाब खे शरीफ चइबो अदा चओसि त मुल्ला पाण ई शरीफ कोन्हे त पेशाब वरी शरीफ किथां थींदुसि अड़े मुंहिंजे प्यारे महबूब करीम जे जिस्म सां जंहिं शइ जो ताल्लुक आहे सभु पाक आहे उलमा इस्लाम जो फतवा है आलमन लिखियो आहे त फुज़लात शरीफ हबीब करीम जे जिस्म अतहर मां जेका बि शइ ख़ारिज थिए खून ख़ारिज थिए पगर ख़ारिज थिए लुआब ख़ारिज थिए नक मुबारक मां जेका शइ ख़ारिज थिए जिस्म अतहर मां जेका बि शइ ख़ारिज थिए आलमन लिखियो आहे बुज़ुर्गनि लिखियो आहे किताबनि लिखियो आहे त मुस्तफ़ा जे पाक जिस्म जी हर शइ पाक आहे ऐं उन महबूब खे हिकिड़ो पलीत पियो चवे त मुंहिंजो भाउ आहे जंहिंजे नस्ल जी भी पक कान्हे त हिलाल जो आहे अलाए हराम जो आहे अलाए किथां आयो आहे ख़ुदा जे प्यारे महबूब मोहम्मद करीम जी ज़ात फरमाइनि था मूंखे रब जो कसम आहे अब्बे अब्दुल्लाह खां वठी अमर आमना खां वठी हज़रत आदम ताईं ऐं हज़रत हवा ताईं मां मोहम्मद जो जेको नस्ल आहे सो पाक ई पाक पाण फरमाइनि था मुंहिंजे पूरे नस्ल में न को ज़ानी हो न को शराबी हो न को कूड़ो हो न को बुत परस्त हो मां मोहम्मद करीम खे अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात जंहिं बि नस्ल मां जंहिं बि ख़ानदान मां आंदो आहे पाक पुठनि खां पाक पेटनि में मां मोहम्मद आयो आहियां सलात बुलंद आवाज़ सां पढ़ंदा सलाह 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 अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि व बारिक व सल्लम हबीब पाक अलैहिस्सलाम जी ज़ात बाबरकात फरमाइनि था बे आसमान ते नबियनि सां मुलाक़ात करे ईसा ऐं हज़रत यहया सां मोकिलाए जो मथे हलुसि त मूंखे हिकिड़ा नूरानी शख़्स नज़र आया नबी पाक अलैहिस्सलाम जी ज़ात बाबरकात फरमाइनि था अहिड़ा नूरानी चेहरा जो सिज ॾे निहार त सिज घटि आहे पर हुननि जा चेहरा वधीक मुनव्वर हा हज़रत हबीब करीम जी ज़ात बाबरकात बीही रहिया महबूब पाक जी ज़ात जिब्रील खे फरमाइनि था जिब्रील इहे केर हन जंहिंजा अहिड़ा चेहरा नूर जहिड़ा हन सिज चंड खां वधीक मुनव्वर हन हज़रत जिब्रील अमीन अर्ज़ करे या रसूल अल्लाह इहे तुंहिंजे उम्मत में उहे शख़्स हूंदा जेके अल्लाह जो ज़िक्र कंदड़ हूंदा जेके ख़ुदा जो ज़िक्र कंदा आहिनि
रब करीम जे ज़ात बाबरकात जे ज़िक्र सां पंहिंजूं ज़ुबानूं आलियूं रखंदा आहिनि, हमेशह हो रतबुल लिसान ज़िक्रुल्लाह सां हूंदा आहिनि। मुंहिंजा महबूब, रब करीम तोखे ॾेखारे थो त तूं ख़ुशि थी त तुंहिंजे उम्मत जा ज़ाकिर बाना, ज़िक्र करण वारा, अल्लाह अल्लाह करण वारा, जेके ख़ुदा जो यादगीरो कंदा आहिनि, मां रब करीम हिननि जो इहो मक़ाम करे छॾियो आहे। अल्लाह ताला जे ज़ात बाबरकात उनखे सारायो। यज़कुरून अल्लाह, अल्लाह पाक जो ज़िक्र कंदा आहिनि क़ियामन व क़ुऊदा, उथे वेठे सुते बीठे घुमंदे फिरंदे हर तरह पंहिंजे रब करीम जे ज़ात जे ज़िक्र में मशगूल हूंदा आहिनि। अल्लाह जो हबीब पाक अलैहिस्सलाम फरमाइनि था, मूंखे तमामु घणी ख़ुशी थी आहे जो मुंहिंजे उम्मत में अहिड़ा बि ज़िक्र फ़िक्र वारा बाना हूंदा जेके अल्लाह ताला मूंखे ॾेखारिया आहिनि। मां हुननि जूं सूरतूं ॾिसी आयो आहियां जंहिंजूं सूरतूं सिज चंड खां वधीक रोशनियूं आहिनि। हिकिड़ो दफ़ो तुम ज़िक्र कर ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह, ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह। सभई जो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। सरवरे कायनात अलैहिस्सलाम जी ज़ात बाबरकात फरमाइनि था, टे आसमान ते पहुतुसि, चौथे ते पहुतुसि, पंजे ते पहुतुसि। हाणे तफ़सील तो ॿुधायां त टाइम तो पूरो थिए। अल्लाह ताला जो प्यारो हबीब तो फरमाए, हज़रत हारून अलैहिस्सलाम सां मुलाक़ात थी आहे, हज़रत यूसुफ अला नबीना अलैहिस्सलाम सां मुलाक़ात थी आहे। यूसुफ जे लाइ मुंहिंजो प्यारो नबी करीम अलैहिस्सलाम फरमाइनि था पिया, अल्लाह पाक उनखे अहिड़ो हुस्न ॾिनो हो जो सॼी काइनात जो हुस्न हज़रत यूसुफ जे हुस्न जो हिस्सो आहे। शतरुल हुस्न नबी करीम जा लफ़्ज़ मुबारक आहिनि त सारी दुनिया में जेके बि हसीन जमील थी गुज़रिया आहिनि, अहिड़ा हसीन जमील दुनिया जा थी गुज़रिया आहिनि जो माण्हू मस्तु हैरान हा, उन्हनि जी शक्ल ॾिसंदे माण्हू ढो कोन कंदा हा। हिक ॿिए खां सुहिणा हसीन जमील नबी से फरमाइनि था, उहे सभु हज़रत यूसुफ अलैहिस्सलाम जे हुस्न जो हिकिड़ो हिस्सो वठी आया। ऐं हज़रत यूसुफ खे हुस्न जेको मिलियो वरी मुंहिंजे महबूब करीम जे हुस्न जो हिकिड़ो हिस्सो। हज़रत नबी करीम वरी हज़रत यूसुफ खां मथे, ऐं यूसुफ अलैहिस्सलाम लाइ इब्न क़य्यम लिखियो आहे पंहिंजे किताब में, मां पढ़ियो आहे, चवे थो त हज़रत यूसुफ अलैहिस्सलाम अहिड़ो त हसीनो जमील हो, जेकॾहिं ओचितो का हमल वारी औरत हज़रत यूसुफ खे ॾिसंदी ही, नज़र पइजी वेंदी ही त हज़रत यूसुफ अलैहिस्सलाम जे हुस्न जो एॾो ताप हूंदो हो जो औरत ॾिसण सां ॿार हुन जे पेट मां किरी पवंदो हो। अंदाज़ो लॻाए, औरत पेट भरी हुजे, अल्लाह जे नबी हज़रत यूसुफ अला नबीना अलैहिस्सलाम जे हुस्न जी मलाहत, हुस्न जी सवाहत, हुस्न जी रोशनी ऐं एॾो कमाल हो जो ॾिसी पवे त औरत एतिरो बेइख्तियार थी वेंदी ही जो जान जी ख़बर कान पवंदी, औरत जे हमल वारी हालत जेका सां ख़तम थी वेंदी ही, हमल साक़त थी पवंदो हो। अल्लाह जे क़ुरान में अल्लाह ताला फरमाए छॾियो आहे त यूसुफ खे औरतूं ॾिसी हथ कपिया पर ख़बर कान पियनि। आख़िर इहो त को हुस्न हूंदो न सही। अल्लाह ताला पनाह ॾे, अल्लाह ताला पनाह ॾे, आमीन त चओ। हाणे मां दरगाह शरीफ़ ते वियुसि 27 रजब ते, उते हिकिड़े मौली साहब मूंखे चयोसि किताब हिकिड़ो ख़रीद कयो तुम तव्हांजे लाइ। पुछो मुंहिंजे लाइ त मूंखे ॾे, चई त तकड़ में ॻोठ निक़्तुसि रहिजी वियो ऐं इंशाअल्लाह तबारक व तआला उहो तव्हां ॾे जल्दी खणी थो अचां या मोकिले ॾींदुसि। मौली साहब आहे शिकारपुर जो, नओं किताब देवबंदन छपियो आहे, अस्तग़फिरुल्लाह अस्तग़फिरुल्लाह, चवंदे शर्म थो अचे। हुन में लिखियो अथई नऊज़ बिल्लाह नऊज़ बिल्लाह त मां नबी करीम खे ख्वाब में ॾिठो, हुज़ूर करीम उठ ते सुवार हा ऐं नबी करीम जे उठ जी मुहार मौलवी कासिम नानोतवी देवबंद जे मदरसे वारो बानी उन जे हथ में हुई ऐं नबी करीम अलैहिस्सलाम जो रंग मुबारक माज़ अल्लाह सावरो हो ऐं नबी करीम अलैहिस्सलाम जी ॾाढ़ी मुबारक कूड़ियल हुई। मुसलमानों सच ॿुधायो, महबूब मोहम्मद करीम खे सुहारी हुई या कूड़ींदो हो? ॾाढे ॻाल्हायो। महबूब जी ज़ात बाबरकात सांवरा हा या महबूब मोहम्मद करीम जी ज़ात हसीनो जमील हा? हिन मुल्ला ख्वाब सचो लधो आहे,
उठते शैतान खे ॾिठो हूंदई उन शैतान जी मुहार कासिम नानोतवी जे हथ में हूंदी मुहम्मद अरबी खे हिननि भागे कोन ॾिठो हूंदो और मुंहिंजा प्यारा दोस्त मुहम्मद अरबी खे ख़ुदा सॼे जहान खां हसीन बनायो आहे इस सूरत नूं मैं जाना खा के जाने जहाना खा हजरत पीर मेहर अली गोलड़े वारो इस सूरत नूं मैं जाना खा के जाने जहाना खा सच आखी त रब दी शाना खा जिस शान तू शाना सब बणिया सुबहान अल्लाह मा अजमल का मा अहसन का मा अकमल का पीर साहब तो चवे सुभान अल्लाह मौला तो केड़ो न मुझे महबूब के सोहणो ठायो सुभान अल्लाह मा अजमल का मा अहसन का मा अकमल का किथे मेहर अली किथे तेरी सना मुश्ताक अखी किथे जा अड़िया मुझो मोहम्मद हसीनन खां हसीना मुझो मोहम्मद जमीलन खां जमीला मुझो मोहम्मद करीम अलैहिस्सलाम सरे जहान खां हसीना बेटाई घोट रहमतुल्लाह रे फरमाइन था वाह लतीफ सोना फरमाए तो मुझी मुलाकात होए अवां जी हो तसा जतो जी मां महबूब खे ॾिठो अवां जे करे ईअं ॾिसो हा मूं जी मुलाकात होए अवां जी हो तसा सुख न सुम्हो कॾहिं न को ॾींहं न रात पो बाहुन विझी वात रिहूं कयो रिणन में अरे जन मुस्तफ़ा के ॾिठो जन हबीब खे ॾिठो तन खां पुछो त छा ॾिठुई ख़ुदा जे ज़ात बाबरका जो कसम आहे मुंहिंजे महबूब मुर्शिद रोज़े वारे रज़ी अल्लाह ताला अन्हु ईअं बि फरमायो आहे त मुस्तफ़ा जे हुस्न जो छा थो पुछो महबूब जे सूरत जो छा था पुछो अल्लाह जो दीदार हक़ आहे क़यामत में ख़ुदा जो दीदार थींदो पर मां मोहम्मद राशिद खां पुछो त बेमिसाल अल्लाह जो दीदार मोहम्मद जे सूरत में थींदो हे वक़्त जे कामिल वलीअ जी फ़तवा आहे उनी मुजद्दिद जी फ़तवा है जो शरीयत जो सरापा मुझा दोस्त नमूनो हो हजरत रोज़े वारो तो चो अल्लाह बेमिसाल आ अल्लाह जी सूरत काने पर जेके दीदार कराइंदो तो सूरत या मोहम्मद ही हुंदी खुदा शले खानो खराब करेन मुजादा एड़ा बेअदब पैदा थी प्यान एड़ा गुस्ताख पैदा थी प्यान रब करीम जी ज़ात होडो पंहिंजे मुले जी तारीफ़ त असांजे मुलो मुहार वठो थो वञे त जीअं मुले जो शान वधे ऐं होडो नबी जी तौहीन ऐं गिला अल्लाह ताला शल पनाह ॾे अड़े छो भला चे इन्ही जे करे तो उम्मत महबूब जी गुमराह थी वई आहे पोइ नबी करीम जी सूरत इन नज़र में आई आहे अल्लाह ताला शल पनाह ॾे साईं फरमाइनि था ला यतमस्सल बि शैतान शैतान कॾहिं बि मुंहिंजे मुहांडे थी न ईंदो आहे मूंखे जंहिं ॾिठो त हक़ खे दुरूद शरीफ बुलंद आवाज़ सां पढ़ंदा हलियो अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदना व नबियना व मौलाना मुहम्मद व आलिहि व सल्लम वरी सलात बुलंद आवाज़ अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदना व नबियना मौलाना मुहम्मद व आलिहि व बारिक व सल्लिम अलैहि मुझो प्यारो हबीब करीम अलैहिस्सलाम फरमाइन था हजरत यूसुफ का मोकलाए मां मथे वयो आहियां 6 आसमान ते पहुचा हजरत मूसा वेठो आहे सुभान अल्लाह पोइ ते याद हूंदो तव्हांखे ॿिनि जगहुनि ते मूसा जो ज़िक्र थियो आहे घणनि जगहुनि ते यादगिरो आहे हिकिड़ो कब्र में ॿियो बैतुल मक़दस में नबियन सां गॾु नमाज़ जे टाइम ते याद आहे न सही सरकार फरमाइनि था मां जॾहिं मके खां बैतुल मक़दस वञा पियो रायतु मूसा क़ाइमन युसल्ली फी क़ब्रिही हज़रत मूसा अलैहिस्सलाम क़ब्र में नमाज़ बीठो थो पढ़े वरी पाण फरमाइनि था मां जीअं जो बैतुल मक़दस में पहुतो आहियां 1,24,000 अल्लाह जा नबी मौजूद हा मूसा बि अॻे ई मौजूद हुयो हज़रत मूसा बि
पाण वरी फरमाइनि था 6 आसमान ते आयो आहियां त हज़रत मूसा गई वेठो अदा जेकॾहिं मूसा क़बर में बि आहे, मूसा बैतुल मक़दस में बि आहे, मूसा अलैहिस्सलाम 6 आसमान ते बि आहे, ये 3 हंध थी सघनि था ऐं शिरक न आहे। हिकु मूसा 3 जॻह ते आहे। जे मुंहिंजो मुहम्मद अरबी असां चऊं मके में बि आहे, मदीने में बि आहे, रोज़े में बि आहे, शाहपुर में बि आहे, पाकिस्तान में बि आहे, त मुल्ला थो चवे शिरक थी पियो। जाथे काथे कीअं थींदो? ओ मुंहिंजा अदा तोखे शिरक जी ख़बर ई कान्हे का। अल्लाह जे नबियनि जो जिस्म लतीफ़ हूंदो आहे। ख़ुदा जो नबी जेकॾहिं किथे पंहिंजे रूहानीअ सां हाज़ुर नाज़ुर थिए त थी सघे थो। अल्लाह यार मुंहिंजा अदा मुंहिंजा भाउ तवज्जो जी ज़रूरत आहे। पीरान पीर जो वाक़ियो मां अॻे ॿुधायो हो, वरी ॿुधायां। पाण रमज़ान में हिकिड़े मुरीद दावत ॾिनी आहे, क़िबला अॼु रोज़ो त मां वटि छोड़, पर तयारी कर शाम तो वटि ईंदुसि। हमरा हलियो वियो, वरी ॿियो दावती आयो, उन बि चयो क़िबला अॼो को रोज़ो मां वटि छोड़, पाण तयारी कर तो वटि ईंदुसि। उहो हलियो वियो, 3 माण्हू आयो, 49 माण्हू आया। 49 को खड़े जो, को लुंडे जो, को शाहपुर जो, को जाम साहब जो, को किथां जो त को किथां जो। 49 माण्हू आया। 40 ख़लीफ़ो आहे हज़रत अली हैती रज़ी अल्लाह ताला अन्हु, होश पाक जे भर में वेठो आहे। खिली थो चे क़िबला केॾे वेंदे बि सभिनी खे थो हाओ करे। सम्झो था अलाए न? हाणे अव्हां न हिते वेठा हुजो ऐं मां वटि को मूंखे जैसे ख़ुदा वास्ते अॻियो जुमो सां गॾु पढ़ाइजां, मां चयो त हाओ पढ़ाईंदुसि। हमरा ख़ुशि थी हलियो वियो। ॿियो वरी सरहारी जो माण्हू अचे, चए मौलवी साहिब महिरबानी करे अॻियो जुमो सरहारी पढ़ाइजां, मां चवां ठीकु आहे तव्हां वटि पढ़ाईंदुसि। वरी 3 माण्हू चयोसीं जाम साहब ते पढ़ाइजां, मां चवां त हाओ ईंदुसि। तव्हां चवंदो मौलवी साहिब पढ़ाईंदे या मिड़ई ॾटा हुजे? सची ॻाल्हि आहे न बा? सांगड़ सरहारी जाम साहब शहदादपुर टंडरे आदम हिकिड़ो माण्हू कीअं वेंदो? त अली हैती रज़ी अल्लाह ताला अन्हु ख़लीफ़ो आहे। उहो थो चए पीरान पीर 49 माण्हू ॻणिया अथमि, 49 मुख़्तलिफ़ ॻोठनि जा, कंहिं वटि वेंदे या सभिनि सां हा? हज़रत पीरान पीर रज़ी अल्लाह ताला अन्हु फरमाइनि था अली हैती 49 वटि बि वेंदुसि, तो वटि बि रोज़ो छोड़ींदुसि। वाह गौस आज़म, पीरन जो पीर आहे सही। अली हैती थो फरमाए त मूंसां गॾु हो, निमाज़ूं गॾु पढ़ियूंसीं, हिकिड़े मिंट लाइ बि ॿाहिरि कोन वियो। सिज लथो आहे, बांग आई आहे, मूंखे निमाज़ पढ़ाई अथई, जमात निमाज़ पढ़ी आहे, रोज़ो असां गॾु खोलियो आहे। ॿियो ॾिहाड़ो थियो, उहे 49 ई माण्हू आया, हर हिकु चयो असांखे ख़ुदा जो कसम आहे कल्ह पीरान पीर असां वटि रोज़ो खोलियो। इहो कीअं पहुतो? मुल्ला खे सम्झ में ॻाल्हि कान्हे, छो त मुल्ला जो बुल्ट फिरियल आहे, मुल्ला जे दिमाग़ जो सेल सड़ियल आहे, मुल्ला जो फ्यूज़ उॾामी वियो आहे, हुन वटि रोशनी आहे कान, हुनखे सम्झ में कान ईंदी। पर जंहिंजे ईमान जो बल्फ ॿरे थो तव्हांखे ख़बर पइजी वेंदी। मोहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था मां जो वञा ॾिसां त सुभान अल्लाह हज़रत मूसा अलैहिस्सलाम 6 आसमान ते वेठो आहे, मूंखे खिली सलाम कई। हबीबन करीमन जी ज़ात बाबरकात फरमाइनि था पिया मूं हुनखे सलाम जो जवाबु ॾिनो आहे। मूंखे चई भले आहे, मां जॾहिं हज़रत मूसा खां मोकिलायो होॾो खिलियो पे, मां जो पुठी रोस त रोई ॾिनई। हज़रत मूसा रोई ॾिनई। सरकार फरमाइनि था मां जो हज़रत मूसा खां मिली मोकिलाए रवानो थियुसि, हुनजो रुनो त वरी मोटी आयुसि। ऐं प्यारा अल्लाह जा कलीम छो थो रोई? चई क़िबला रोवां हिन ॻाल्हि ते थो, हसद कोन्हे, साड़ कोन्हे, बुग़्ज़ कोन्हे, सम्झा थो मुंहिंजा महबूब रोवां हिन ॻाल्हि ते थो। आयो असां खां पोइ पर घणा राज जन्नत में वठी वेंदे। असां तोखां अॻे आयासीं, असां जूं उमिरियूं बि वॾियूं, 150 200 साल असांजा। हज़रत मूसा अलैहिस्सलाम 150 साल जी उमिरि में आहे, तुंहिंजी 63 वरिया उमिरि आहे। मुंहिंजा हबीब 40 साल खां पोइ ऐलान कया थी, मिठड़ा हबीब ॾिसूं था असां आयासीं तोखां अॻु में, पर तूं सभिनि खां गोए खणी रुगो मां मूसा खां न, पर 1.25 लख नबियनि खां बि तुंहिंजा उम्मती जन्नत में घणा वेंदा।
इन जाइ ते किताबनि लिखियो आहे त क़यामत जो ॾिहाड़ो थींदो अल्लाह ताला जल जलालु अमन वारो हुजे ज़ात बाबरकात हुकुम कंदो आदम खां वठी महबूब ताईं जेके बि नेक सालिह बाना हुआ उन्हनि खे चओ त जन्नत ॾे वञो ऐं जन्नतुनि जूं कतारूं ॿधायो। तव्हां सिफ़ में वेठा हो न, पहिरीं सिफ़ ॿी टीं चोथीं पंजी त अल्लाह पाक जे हुकुम सां जन्नत ॾे वञण वारा कतार ॿधंदा ऐं कुल कतारूं हूंदियूं 120। तव्हां चवंदो बसि 120 बसि थोरा माण्हू पर अदा न। नबी करीम अलैहिस्सलाम फरमाइनि था कतारूं त हूंदियूं 120 पर हो डिघियूं केतिरियूं हूंदियूं। पंहिंजी कतार डिघी आहे 60-65 फुट हा हो न बा पर महबूब फरमाइनि था जेके जन्नती जन्नत में वेंदा उहे कतारूं हूंदियूं 120 पर डिघी केतिरी हूंदी करोड़ हा मैल हिकिड़ी हिकिड़ी सिफ़ डिघी हूंदी। करोड़ मैल हीअं हलियो वञ करोड़ मैल हीअं हलियो वञ तब सिफ़ न खुटे। इहे सफ़ूं हूंदा कुल 120 वारा जेके जन्नत में वेंदा। हज़रत नबी करीम जी ज़ात फरमाइनि था मूसा सचो आहे 120 सफ़ुनि मां 40 सफ़ूं 1.25 लख नबियनि जा उम्मती हूंदा ऐं 80 सफ़ूं मां मुहम्मद जा उम्मती हूंदा। अल्लाह हक़ चार यार। हाणे ॾिसो 1.25 लख नबियनि जा उम्मती केतिरा चओ 40 सिफ़ूं अबा घणियूं सिफ़ूं सोना 40 ऐं महबूब अकेलो उन जूं बीड़ ते वरी 80 सिफ़ुनि वारा रसूलुल्लाह जा उम्मती। दुआ कर अल्लाह ताला तो असांखे बि उन सिफ़ में शामिल फरमाए। महबूब जी ज़ात हुजे अॻवान सफ़ूं सरकार जे उम्मत जूं हुजनि ऐं असां तव्हां जहिड़ा गुनहगार बि उन सफ़ में हुजनि हबीब करीम जे सदके जन्नतुल फिरदौस ॾे रवाना थी वञूं। इहो बि अल्लाह जो इनाम आहे चल अल्लाह ताला पंहिंजे हबीब जे उम्मत खे जन्नत नसीब फरमाए। मुंहिंजा प्यारा दोस्तो हबीब जी ज़ात बाबरकात फरमाइनि था मां हज़रत मूसा खां मोकिलाए मथे रवानो थियुसि जंहिं महिल 7 आसमान ते पहुतुसि उते जो वञा त हिकिड़ो तमामु वॾी उमिरि जो महसूस पियो थिए त वॾी उमिरि जो आहे सफ़ेद ॾाढ़ी आहे 7 आसमान ते हिकिड़े वण खे टेक ॾे वेठो आहे। वण जो थोड़ा वण जो थोड़ा उनखे टेक ॾे वेठो आहे। हबीब करीम सिर्फ़ु इन हिकिड़े जो बयानु कयो आहे जेको सफ़ेद ॾाढ़ी वारो बुज़ुर्गी वारो ॿिए कंहिंजे बि ॾाढ़ीअ जे सफ़ेदी जो बयानु कोन्हे। छो त जेके बि अल्लाह जा नबी थी गुज़रिया हुआ कंहिं बि नबीअ जे भली 500 साल उमिरि थी वई 200 साल उमिरि थी वई आदम अलैहिस्सलाम जी 1000 साल उमिरि थी वई नूह अलैहिस्सलाम जी 1500 साल उमिरि गुज़री वई अहिड़े तरीक़े सां ॿियनि नबियनि जूं पर अछो कंहिंखे बि कोन पियो। सभ खां पहिरीं अछो पियो त हज़रत इब्राहिम खे पियो। सम्झो था अलाए न हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम आहीणो खणी पंहिंजे सुहारी मुबारक खे ॾिठो त हिकिड़ो वार अछो थी पियो। अल्लाह के अर्ज़ की या रब मा हाज़ा मौला ही छा है। अल्लाह ताला फरमायो हाज़ा वक़ार ओ प्यारा इब्राहिम इहो तुंहिंजी इज़्ज़त आहे। सुभान अल्लाह छा है इज़्ज़त अर्ज़ कई रब ज़िदनी वक़ारा या अल्लाह जे करे वक़ारा त भला इनखे वधाए सॼी ॾाढ़ी मुबारक मुंहिंजी सफ़ेद बणाए। परो परो अल्लाह जो नबी हज़रत इब्राहिम आहे जंहिंखे अच्छा पिया ऐं अच्छी ॾाढ़ी थी आहे उन खां बाद में ॿियनि जूं बच्चियूं ॾाढ़ियूं थियूं। हुज़ूर करीम जी ज़ात बाबरकात फरमाइनि था इब्राहिम अलैहिस्सलाम ईअं चयो जीअं मूंखे आदम चयो हो मरहबन बि इब्न सालिह व नबी सालिह भली करे आए मुंहिंजा दिलबर पुटड़ा मुहम्मद करीम ऐं भली करे आए सालिह नबी छो त नबी करीम जी ज़ात इब्राहिम जी औलाद आहे। कंहिंजी औलाद आहे इब्राहिम अलैहिस्सलाम जी। हुज़ूर करीम जी हिकिड़ी तव्हांखे हदीस ॿुधायां मज़ेदार हदीस आहे। पाण करीम फरमाइनि था त क़यामत जे ॾिहाड़े जॾहिं माण्हू उथी जन्नत ॾे वेंदा सभु नौजवान हूंदा जुर्दुन मुर्दुन। छा हूंदा जुर्दुन मुर्दुन। महबूब करीम अलैहिस्सलाम जी ज़ात बाबरकात जी पाक लफ़्ज़ जी माना इहा आहे त सभु हसीन हूंदा ऐं सभु बेॾाढ़िया नज़र ईंदा। ॾाढ़ी कंहिंखे मुंहं ते कान हूंदी। सम्झो था न साईं मुछ बि कान ॾाढ़ी बि कान। नौजवान छोकिरो क़रीबुल बुलूग हूंदो आहे ऐं उनखे अलाह सावा हूंदी आहे मुछुनि जी बि रेह थींदी आहे ॾाढ़ी जा बि थोरा थोरा वार ईंदा आहिनि। हबीब फरमाइनि था सभु जन्नती इन सूरत में हूंदा।
पर पाण फरमाइनि था अल्लाह जा नबी बि इन सूरत में हूंदा, कंहिंखे ॾाढ़ी कान हूंदी। क़यामत जे मैदान में सिर्फ़ 2 माण्हू हूंदा जंहिंखे ॾाढ़ी हूंदी। घणा ॼणा साईं? या रसूल अल्लाह केरु हूंदा? पाण फरमाइनि था हिकिड़ो ॾाढो इब्राहिम अलैहिस्सलाम, ॿियो मां मुहम्मद करीम सरकार जो ॾाढो इब्राहिम, उनखे सुहारी हूंदी ऐं ॿियो हज़रत नबी करीम जे ज़ात खे हूंदी। बाक़ी ॿियो कंहिंखे हज़रत आदम खे बि कान हूंदी, हज़रत यूसुफ सोणे खे बि कान हूंदी, सुलेमान नबीअ खे बि कान हूंदी। सभु जुर्दुन मुर्दुन हूंदा, नौजवान हूंदा। नबी करीम जी ज़ात बाबरकात फरमाइनि था इब्राहिम अलैहिस्सलाम सां मरहबा कयमि, इब्राहिम अलैहिस्सलाम खां मोकिलाए हाणे मरहबा करे मां मथे रवानो थियो हा। जंहिं वण खे इब्राहिम अलैहिस्सलाम टेक ॾिनी ही, जंहिंजे थुड़ खे, उनजो नालो हो सिदरतुल मुंतहा। छा नालो साईं? उन खां मथे जिब्रील गॾिजी हलियो, सिदरतुल मुंतहा जे छेड़े ते पहुतुसि। जंहिंमहिल सिदरतुल मुंतहा ते बीठो आहियां, जिब्रील चयो या रसूल अल्लाह बुराक बि कोन हलंदो, जिब्रील बि कोन हलंदो। बुराक जी मंज़िल बि पूरी, जिब्रील जी मंज़िल बि पूरी। सरकार फरमाइनि था हल बदो गुफ्त सालार बैतुल हराम के आए हाँ मिले वह बरतर खिराम चुदर दोस्ती मुखलसम याफ्ती अनानम सोहबत अचराताफ्ती बगुफ्ता फिरातर मजालम नमान बमादम के नेरुए बालम नमान अगर यकसरे मुए बरतर परम फिरोगे तजल्ला बसौजद परम। जिब्रील बाहूं ॿधी बीठो, हल जिब्रील हल, मके मां गॾिजी आयो आहियां, बैतुल मक़दस ताईं आयो आहियां, 7 आसमान अबूर कया थी, सिदरतुल मुंतहा ते बीठो आहियां। मां जहिड़ो वफ़ादार कोन मिलंदुई, मां सां गॾिजी हल। जिब्रील अर्ज़ थो करे लओ दनओ तो अन मिलतन ला तरक़्तु या रसूल अल्लाह। उन मक़ाम ते पहुतो आहियां हिकिड़े आंगुर जेतिरो मथे सुरंदुसि अल्लाह जे नूर जी तजल्ली पर जलाए छॾींदी। जिब्रील बचंदो ई कोन, सड़ी वेंदो कि भला मूंखे सड़णो कोन्हे, तूं वञ, तुंहिंजो रब ॼाणे, तूं ॼाण। ऐं मुंहिंजा प्यारा दोस्त अज़ीज़ हबीब जी ज़ात बाबरकात फरमाइनि था ठीकु आहे वञा थो, पर कमु हुजई त ॿुधाए। सलात पर तोखे हिकिड़ो वाक़ियो ॿुधायां। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदना व नबियना व मौलाना मुहम्मद व आलिहि वसल्लम। इब्राहिम अलैहिस्सलाम आड़ा में वियो न बा, पोइ जॾहिं इब्राहिम जूं रसियूं कपे बाहि ॾे धिको ॾिनोसि, हाणे रसी कपजी वई आहे, पींघो बाहि ॾे उॾाणो वञे पियो। जिब्रील अॻियां आयो, ओ खलीलुल्लाह को कमु हुजई चओ, हुकुम कर त बाहि खे पर हणा विसामी वञे, निमरूदनि जा घर सड़ी वेंदा। इब्राहिम अलैहिस्सलाम चयो तो खलील रब खां सवा ॿिए खे कमु चवंदो ई कोन्हे। खलील रब जो, हा रब खे चवां, तोखे छो चवां? हज़रत जिब्रील चयो भला चवींसि, चवींसि? चयो तो छो चवां? जिथे यारी हूंदी आहे तथे सुवाल कोन कबो आहे, यारी फिटी वेंदी। मुंहिंजो हाल कोन थो ॼाणे, ख़बर कान्हे त सवाइ खलील जे ॿियो को मुवाहिदो आहे कोन को। रूह ज़मीन ते मां ई अकेलो आहियां जेको वाहिदहू ला शरीक मञांसि थो। बचाइण वारो आहे त भली बचाए, जे मारे थो त मुंहिंजी जान कुर्बान आहे। यार जे नाले ते जान वई न भली वञे। पोइ नतीजो छा निकितो? जिब्रील थोरो त कयो न अदा, जिब्रील थोरो कयो, चई वेठो महबूब इब्राहिम अलैहिस्सलाम जी ज़ात जा पेर लॻनि था। रब थो फरमाए कुलना या नारु कूनी बरदम व सलामन अला इब्राहिम। ओ बाहि ख़बरदार, जहिड़ो तहिड़ो माण्हू कोन थो अचई, मुहम्मद जो ॾाढो थो अचई। हबीब करीम जो ॾाढो मुबारक आहे। इब्राहिम जी पेशानी में रसूलुल्लाह जो नूर थी, इब्राहिम जा पेर लॻंदा वञनि, बाहि तूं बाग़ बणिजी वञ। जेका काठी बरी पैसा गुल झले बीही रही है। महबूब करीम जी ज़ात बाबरकात खां इब्राहिम अलैहिस्सलाम 2500 साल अॻे गुज़री वियो आहे। घणा हज़ार साल नहीं?
2500 साल इब्राहिम जो दौर अॻु में गुज़री चुको आहे। अॼु हबीब जी ज़ात बाबरकात जिब्रील खे चवनि था, जिब्रील मथे वञा थो, तूं सिदरतुल मुंतहा ते बीठो आहे। मुंहिंजे ॾाॾे इब्राहिम खे चयो हुई को कमु हुजई, पोइ मुंहिंजे ॾाॾे त तोखे कमु कोन चयो हो, पर तूं थोरो करे चुको आहीं। अॼु मां मुहम्मद थोरो थो लाहियां, को कमु हुजई त मां अलाह वटां करायूं अचां। सलात बुलंद आवाज़ सां पढ़ंदा हलो। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व नबियना व मौलाना मुहम्मद व आलिहि व असहाबिहि व बारिक व सल्लिम अलैहि। प्यारा दोस्तो अज़ीज़ो, जिब्रील रोई ॾिनो, अर्ज़ कयईं क़िबला अहां जे ॾाॾे कमु कोन चयो, पर मां चवां थो। तुंहिंजे ॾाॾे त कोन चयो हो, पर मां अर्ज़ु कंदुसि। कहिड़ो? चओ। चई क़िबला मूंखे ख़बर आहे त तोखे उम्मत ॾाढी प्यारी आहे, तो हबीब जो जहिड़ो न उम्मत सां प्यार आहे, नेक हुजे तोड़े गुनहगार हुजे, तोखे ॾाढी उम्मत प्यारी आहे। मां ॿियो कुझु नथो चाहियां, अलाह वटां मंज़ूरी वठी आहे त पुलसरात ते मां क़यामत ॾींहुं पर विछायां, तुंहिंजे उम्मतुनि खे पार करे जन्नत ॾे पुॼायां, तुंहिंजी ख़िदमत कयां, तुंहिंजे उम्मत जी ख़िदमत कयां त तूं ख़ुशि त मुंहिंजा बेड़ा ई पार। सरकार फरमाइनि था हाओ अर्ज़ु तुंहिंजो कंदुसि, पर जिब्रील ॻाल्हि ॿुधजां, तुंहिंजे परनि जी मुंहिंजे उम्मत खे ज़रूरत ई कान पवंदी। छो साईं? वार खां सन्ही आहे, तरार खां तिखी आहे, ऊंदा ही राति आहे, 3000 साल जो पंधु आहे, छो न ज़रूरत पवंदनि। पाण फरमाइनि था मुंहिंजा उम्मती जॾहिं पुलसरात ते ईंदा, मां भर में बीठो चवंदुसि रब्बे सल्लिम रब्बे सल्लिम रब्बे सल्लिम रब्बे सल्लिम। ओ मुंहिंजा मौला मुंहिंजो उम्मती अचई तो हिनखे सलामती सां उकार। पोइ जॾहिं मुंहिंजी दुआ निकिरंदी त पुलसरात पाण हुननि जे आॾो शाहराह बणिजी वेंदी। जहन्नम मां दाहूं निकिरंदूं, जुज़िया मोमिल इन नूर कयुतफी नारी। ओ मुहम्मद करीम खे नूर मञण वारा, ओ हबीब पाक सां मुहबत रखण वारा, जल्दी जल्दी दोज़ख तां लंघे वञो, तो में एॾो नूर आहे जो तुंहिंजे नूर जे करे जहन्नम जी बाहि विसामे थी पई। सरकार फरमाइनि था जिब्रील तुंहिंजी दरख़्वास्त पेश कंदुसि, तुंहिंजी पेशकश पेश कंदुसि, पर ॻाल्हि ॿुधी थी, मुंहिंजा उम्मती ईअं पुलसरात तां वेंदा जीअं आसमान में विॼ खिवणंदी आहे। खिवण जा चमका ॾिठा अथव? खिवण जा इहे विॼ जो चमकाट थींदो आहे, 1,84,000 मैल फी सेकंड में हलंदी आहे। सरकार फरमाइनि था मुंहिंजा उम्मती ईअं पार थींदा। पुल से गुज़ारो आका के पुल को खबर न हो, जिब्रील पर बिछाए तो पर को खबर न हो। मौलाना अहमद रज़ा खान फाज़िल बरेलवी रहमतुल्लाह ताला अलैह आला हज़रत अज़ीमुल बरकत इन ॻाल्हि जे बारे में फरमाए थो, रज़ा पुल से वजद करते गुज़रिए। आस्ते आस्ते त पैर न तिरके, ईअं न साईं, छाजे करे त जॻह ॾुखी आहे, पर आला हज़रत चए मां सोचे हलंदुसि कोन। छो? रज़ा पुल से वजद करते गुज़रिए कि है रब्बे सल्लिम सदाए मुहम्मद, कि है रब्बे सल्लिम सदाए मुहम्मद। कि तो मुंहिंजो हबीब दुआ घुरंदो मां त टपंदो वेंदुसि, मां त कुॾंदो वेंदुसि, नचंदो वेंदुसि, भॼंदो वेंदुसि, परवाह ई कोन कंदो जो रसूलुल्लाह जी ज़बान चवे सल्लिम, इंशा अल्लाह ताला उम्मत सलामती सां टपी वेंदी। ॻाल्हि कयां? चओ त कयां? मुल्ला लिखियो आहे किताब में, चओ त ॾेखारियांव, मूं वटि मौजूदु आहे। चवे थो माज़ अल्लाह माज़ अल्लाह माज़ अल्लाह, मां ख्वाब ॾिठो त नबी करीम पुलसरात तां पियो वञे, पोइ महबूब जा पेर थिड़किया, महबूब किरण ते हो, पोइ मां नबी खे बचाए वरितो। लानतुल्लाह अलल काज़िबीन। ख़ुदा अहिड़ा जे सदके जहान तरंदो, आओ या न? महबूब जे सदके बेड़ा तरंदा,
ही निभागो थो चवे त मां नबी खे किरंदे ॾिठो मां बचायो मूंखे ॿुधा त नबी बचाईंदो या मुल्लो बचाईंदो अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात हिदायत नसीब फरमाए हबीब जी ज़ात बाबरकात फरमाइनि था जिब्रील बीही रहियो आहे बुराक बीही रहियो आहे मुंहिंजे सवारी जे लाइ रफ़ रफ़ आयो आहे छा आयो आहे ॾाढे जो छा आयो आहे रफ़ रफ़ सरकार फरमाइनि था हिकिड़ो नूरानी तख़्त हो नूर जो हो साए रंग जो आ उन जे मथां मूंखे वेहारियो वियो आहे मां उन ते चढ़ी मथे रवानो थियो आहियां हबीब जी ज़ात बाबरकात फरमाइनि था जिब्रील ॾिसंदो रहिजी वियो मां मुहम्मद मथे हलियो वियुसि सलात बुलंद आवाज़ सां अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदिना व नबीना व मौलाना मुहम्मद व आलिहि व सहाबिहि व बारिक वसल्लम वरी सलात हज़रत हबीब अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदिना व नबीना व मौलाना मुहम्मद व आलिहि व बारिक वसल्लम अलैहि हबीब पाक जी ज़ात बाबरकात फरमाइनि था पिया जंहिंमहिल मुंहिंजी सवारी मथे वई आहे जिब्रील हेठि बीहजी वियो आहे बुराक हेठि रहिजी वियो आहे रफ़ रफ़ ते मां वियो आहियां हो त मां 7 आसमान उबूर कया हा पर हाणे मां मुहम्मद करीम 80,000 पर्दा तय कया सुभान अल्लाह हिकिड़ो पर्दो ॿियो पर्दो टियों पर्दो चौथों पर्दो पाण फरमाइनि था हिक पर्दे खां ॿिए पर्दे ताईं 80,000 साल जो पंधु हिक आसमान खां ॿिए आसमान ताईं रुगो 500 साल जो पंधु पर पर्दनि नूरानियुनि जो हिकिड़े पर्दे खां ॿिए पर्दे ताईं 80,000 साल जो पंधु आहे अहिड़ा 80,000 साल पर्दा हबीब करीम जी ज़ात 80,000 पर्दा तय फरमाया आहिनि पाण फरमाइनि था अहिड़े मुल्क में पहुतुसि जो नूर ई नूर हो सुभान अल्लाह अहिड़े मुल्क में पहुतुसि जाथे नूर ई नूर हो जाॾे निहारिया ताॾे नूर अव्वल निहारिया नूर पोइ निहारिया नूर हेठि निहारिया नूर मथे निहारिया नूर हबीब जी ज़ात बाबरकात फरमाइनि था अहिड़े मक़ाम ते पहुतो आहियां जंहिं जाइ ते मूंखे आवाज़ आयो क़िफ़ या मुहम्मद अन्न रब्बक युसल्ली अलैक ओ मुहम्मद मिठा थोरो बीह हलंदो पियोसि न अहिड़ी जाइ ते पहुतो आहियां जिते आवाज़ आयो क़िफ़ या मुहम्मद ऐं मुहम्मद मिठा बीह छाजे करे बीहां आवाज़ आयो अन्न रब्बक युसल्ली अलैक इन जे करे बीह जो तुंहिंजो रब तो ते सलात थो पढ़े अल्लाह या नबी मुकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ात बाबरकात फरमाइनि था पिया उन खां बाद में मथे वियो आहियां अल्लाह पाक जे अर्श मुअल्ला ते जॾहिं पहुतो आहियां दिलि में इरादो थियो त मां पंहिंजे पेज़ार मुबारक खे लाहियां हज़रत मूसा खे तूर सीना ते हुकुम थियो हो फ़ख़्ला नालैक इन्नक बिलवादिल मुक़द्दस तुआ ऐं प्यारा मूसा तूं तूर सीना ते चढ़ी आयो आहियां हे पाक जबल जुती लाहे त पाक जबल जा तोखे बरकत वारी जाइ लगे तुंहिंजा पेर लॻंदा तोखे पेरनि खे जबल लॻंदो तोखे बरकत मिलंदी हज़रत मूसा जुती लाथी आहे पाण फरमाइनि था मूंखे बि ख़्यालु थियो त हो तूर सीना आहे हे त अर्श मुअल्ला आहे पंहिंजी जुती मुबारक लाहियां पाण इरादो कनि था अल्लामा बैजूरी रहमतुल्लाह अलैह कसीदे बुर्दे शरीफ़ जे शरह में लिखियो आहे फरमाए थो महबूब इरादो कयो आहे त अर्श मां रोवण जो आवाज़ पियो अचे अर्श मजा फसमिया अनीनल अर्श ये लफ्ज़ बुजुर्ग लिखिया आहिनि त नबी करीम जे ज़ात बाबरकात अर्श मुअल्ला मां रोइण जे आवाज़ जा सुॾकनि जे आवाज़ जा आवाज़ ॿुधा पाण बीही रहिया अर्श मूं आवाज़ आयो ऐं या रसूल अल्लाह सदियूं साल किरोड़े बरस गुज़री विया अल्लाह अर्श ठाहियो हो अल्लाह ताला चयो हो त हिकिड़ो ॾिहाड़ो थींदो जो मुस्तफ़ा करीम मके जे शहर जी जुती ठहियल तो अर्श ते घुमाईंदो सुभान अल्लाह या रसूल अल्लाह साल गुज़री विया जहला सिकी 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 ॾिहाड़े लाइ वेठो आहियां अॼु ॾिहाड़ो आयो आहे अॼु वरी जुती लाहे थो न मुंहिंजा मिठड़ा हबीब मूसा जो मक़ाम ॿियो हो तुंहिंजो मक़ाम ॿियो आहे मूसा खे रब जो हुकुम हो त जुती लाहे त बरकत वारो जबल लॻई ऐं मूंखे मुंहिंजा महबूब तमन्ना आहे त तूं बरकत वारी जुती घुमाए त मां अर्श फ़ख़्रु कयां अर्श जो शान वधे त रसूलुल्लाह मूं ते पेज़ार मुबारक घुमाई आहे हबीब करीम अलैहि सलाम फरमाए था मां पंहिंजे पेज़ार सूधो अल्लाह जे अर्श ते वियो आहियां
जब खुदा जे अर्श ते नबी पाक जी ज़ात बाबरकात पहुंचन था, अल्लाह पाक जी ज़ात बाबरकात जो हबीब तो फरमा फरअयतु रब्बी अज़्ज़ व जल्ल बिअयनिर रास। साम हो जो वञा त पंहिंजे हिन मथे वारनि अखियुनि सां मां पंहिंजो मिठड़ो रब ॾिठो। सुभान अल्लाह। फवद अल्लाह ताला यदैह बैन कतफई, वो रब करीम जे ज़ात बाबरकात पंहिंजे कुदरत वारा ॿई हथ मुबारक मां मुहम्मद करीम जे ॿिन्ही कुल्हनि जे फणनि जे विच ते रखिया। सुभान अल्लाह। हथ विझंदा हो न दा त पोइ छा थींदो आहे, ॿई हथ किथे हूंदा आहिनि, ओ पुठीअ जे पोयां हूंदा आहिनि। रब बेमिसाल आहे, रब हथनि खां पाक आहे। पर महबूब जी ज़ात फरमाइनि था त अल्लाह ताला जी ज़ात पंहिंजे कुदरत वारा बेमिसाल ॿई हथ मुबारक मुंहिंजे ॿिन्ही कुल्हनि जे फणनि ते विच ते रखिया। फवजदतु बरदहा, पोइ ॿिन्ही हथनि मुबारकनि जी थधाण सीने में मूंखे मालूम थी। फकशफ अल्लाहु सदरी, पोइ रब मुंहिंजे सीने खे खोले छॾियो। फअलिमतु मा कान व मा यकून, एतिरो त मुंहिंजो सीनो खुलियो, एतिरो त अल्लाह मुंहिंजे सीने खे कुशादो कयो। जो कुझु थियो आहे, जो कुझु थींदो, सभु इल्मु ॾेई छॾियईं। सुभान अल्लाह। अल्लाह तबारक व तआला जी ज़ात बाबरकात मूंखे चयो मुंहिंजा महबूब छा खणी आयो आहे। अर्ज़ु कुम अतहियातो लिल्लाहि वस्सलवातो वतय्यिबातो, ऐं मुंहिंजा मौला जानी इबादत माली इबादत हर इबादत तो रब लाइ खणी आयो आहियां। रब करीम जी ज़ात बाबरकात मुंहिंजे मथां जेका कफ़िया मुहम्मद जो लफ़्ज़ हो त बी उतो ते रब सलाह थो पढ़े। अल्लाह ताला फरमायो अस्सलामु अलैका अय्युहन नबिय्यु व रहमतुल्लाहि व बरकातुहू, ऐं मुंहिंजा हबीब तुंहिंजे मथां सलात सलाम रहमतूं ऐं बरकतूं आहिनि। हबीब जी ज़ात फरमाइनि था मां अर्ज़ु कयो मौला गुनाहगार उम्मत बि छॾे आयो आहियां। अल्लाह ताला फरमायो वाला इबादिल्लाहि सालिहीन, मुंहिंजा हबीब तुंहिंजे सदके जेके सालिह बाना हूंदा तंहिं बि रहमतूं ई रहमतूं हूंदियूं। सुभान अल्लाह। रब पुछो फीम यख्तसिमुल मलाउल आला, ऐं मुंहिंजा प्यारा हबीब ॾे ख़बर जेके मलाउल आला वारा मलाइक आहिनि उहे कहिड़ी ॻाल्हि में पाण में बहस कनि था। अर्ज़ु कुम फिल कफ़ारात, या रसूल अल्लाह उहे मलाइक कफ़ारात जे मामले में पाण में इख़्तिलाफ़ करे रहिया आहिनि। अल्लाह ताला जो हबीब फरमाए थो कफ़ारे जो ही ॻाल्हि आहे त जंहिं वक़्त में को बि इंसान का सुठी शइ ॾिसे चवे सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। छा चवे? सुभान अल्लाह। जेकॾहिं का ख़ता थी वञे चवे अस्तग़फिरुल्लाह, अल्लाह खां माफ़ी घुरे। जेकॾहिं को दिलि में विसविसो पैदा थिए चवे ला हौल वला कुव्वत इल्ला बिल्लाह। अल्लाह पाक जे ज़ात बाबरकात फरमायो मुंहिंजा प्यारा हबीब तुंहिंजे उम्मत जे लाइ कफ़ारा आहिनि। इहे जेको तुंहिंजो उम्मती चवंदो मां अल्लाह तंहिंखे गुनाहनि खां पाक बणाईंदो आहियां। दुरूद शरीफ़ बुलंद आवाज़ सां अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व मौलाना मुहम्मद व आलिहि व सहाबिहि व सल्लम। सलाह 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 बुलंद आवाज़ सां। अब हाणे अरबी काथे पहुतो आहे? जो लामकान ते तुम्बेरे जे तंद जी पहिरीं हुई पचार, कोड़े कीरत आया माझी मणियादार, तन गढ़ऊं ॿाहिरि गायो सारी सभ जमार, पर तोखे घोट घुरायो खिलवत लय खंघार। वाह लतीफ़ सोना। तोखे घोट घुरायो खिलवत लय खंघार, आओ मथा हूं मंगणा चढ़ी दुर्र दुआर। अतहियातु लिल्लाहि वस्सलवातु वत्तय्यिबातु, खिली कयई खीकार। अस्सलामु अलैका अय्युहन नबिय्यु व रहमतुल्लाहि व बरकातुहू। इय परूड़ जे पचार पोसयो सब संसार, त मुल्क ॾिनई मुहम्मद करीम खे। लामकान ते घुराए पंहिंजे दीदार सां मुशर्रफ कई। हबीब मोटी आयो त कड़ो लुॾियो पे, बिस्तरो गरम हो, वुज़ूअ जो पाणी हलियो पे। उम्मत लाइ 5 निमाज़ूं तोहफ़ो वठी आयो। चल अल्लाह ताला तव्हां असांखे निमाज़ी बणाए। महबूब करीम फरमाए था सभ खां अव्वल मके जे शहर में मुंहिंजे मेराज जे तस्दीक करण वारो अबू बकर सिद्दीक हो, जंहिंजे करे हुनखे सिद्दीक जो लक़ब मिलियो आहे। अल्लाह ताला तव्हां असांखे सिद्दीक जे सदके मुस्तफ़ा जी मोहब्बत नसीब फरमाए। वमा तौफ़ीक़ी इल्ला बिल्लाह
व आखिर दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। जय सुन्नत न पढ़िया सुन्नत पढ़ो। अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू।